हॅलो एव्हरीवन, आपण आज करणार आहोत हेअर कलर. तर फुल ट्युटोरियल मी पोस्ट केलं आहे, तर तुम्ही नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. तर आपण पहिल्यांदा क्लायंटचे हेअर चेक केले, ते वर्जिन आहेत प्युअर. तर पॅस्टेस दिली, त्यानंतरून प्रॉपर त्यांना पॅस्टेस ही जी आहे ती क्लीन करून प्रॉपर ड्राय करून घेतली. कसा कलर हवा आहे आणि कोणत्या शेडमध्ये त्यांना जायचं आहे प्रॉपर ते कन्सल्ट करून घेतलं. आणि कन्सल्टेशनमध्ये मी सांगितलं होतं की आपली प्लेसमेंट कशी असणार आहे, त्या प्लेसमेंटनुसारच आपण हायलाईट्सचे प्लेसमेंट्स आणि बेबी लाईटचे प्लेसमेंट टाकणार आहोत. चंकी टाकायचे की बेबी लाईट्स टाकायचे हे मी त्यांना एक्सप्लेन केलं, तर त्यांना ते समजलं. त्यानंतरून प्रॉपर हेअर वॉश करून घेतला. जे पार्टिकल्स असतात, धुळीचे पार्टिकल्स असतात किंवा स्वेट असतं ते निघून गेलं पाहिजे. आणि पूर्ण स्कॅल्प आणि हेअरची जी लेंथ आहे ती प्रॉपर क्लीन असली पाहिजे, म्हणजे कलर एकदम प्रॉपर बसतो. त्यानंतरची प्रोसेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब पण करा. आणि नेक्स्ट टॉपिक कोणता असायला पाहिजे ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट टॉपिकमध्ये. Are slanted, my reflection still there. The marquees they all read night, appearing nowhere, appearing nowhere, now appearing.
but the monkeys they all read now appearing nowhere. Let's go to the carnival. You can cut me in half. I'll do anything for a laugh. Oh, quiet oceans, they kiss your feet. Snow bows to your breath. How can I compete? The mirrors are slanted, my reflection's still there. The marquees, they all read now appearing nowhere, appearing nowhere, now appearing nowhere. Meet me in the afternoon, or meet me at twilight. Meet me at the same time the stars blink their eyes. Send me blank postcards from across the sea. Mail them to the wrong address, they'll still find me.
feet. Snow bows to your breath. How can I compete? The mirrors are slanted, my reflection's still there. The marquees, they all read. Appearing nowhere, appearing nowhere, now appearing nowhere. slanted, my reflection still there.
the marquee they all read. Appearing nowhere, appearing nowhere, now appearing nowhere. दिपला कलर कसा वाटतोय? तू सांगतो सगळं. व्हेरी नाईस. I know that I look pretty. I look decent enough. I was about to select junky punky color, but then I made a right decision and it looks pretty. I love it. शो युअर हेअर. वाव. गाना बोलू क्या मेरे लिए? येस. स्वर्गाची सुंदर. Appearing nowhere.